मस्त बने हे। एक पास ऊपर रहिस होही, एक ठा आलू हे। एहर तो छोटे हे, ओखर सामने में मन हे। अरे दादा रे, देख तो। आलू का छिलका। ए देखो, कतका बड़े एक जन आलू निकले हे। मैं कोड़त हवं, अउ एखर चिप्स ह मस्त बड़े बड़े अच्छा बनही। एक से एक डिजाइन में एदर आलू ह निकलत हवे। टेड़गा बेड़गा। एक ठा हे तितली का आकार में निकले रहिस हे, हर्षित रखे रहिस हे, लुको काय होला एदे, मस्त बड़े बड़े आलू निकलत हवे, मजा आ गे एदर के आलू म। अइसने आलू होवय त अइसने होना चाहिए ना। आलू पूरा कोड़ा गे हवय हमर, अभी आधा बचे हवय। अच्छा बड़े बड़े परे हे एदर के आलू हे एदे। पिछले बार के थोड़ा छोटे छोटे रहिस। देखो तो अम्मी। हाँ, डाल दो ना, चिप्स बनाएंगे अभी। तुम लोग स्कूल जाओगे तो मैं बना के रखूंगी। ए दे। खजाना निकालत हन हमन ह। अभी मोला ऐसे लगत हवय जैसे कि मैं ह एला देख के जैसे सही म सोना के अंडा मिल गे रहा जैसे। सोना के अंडा बहुत कन निकल गे। हर्षित ह मस्त इकट्ठा कर करके रखत हवय सबला। मजा आ गे एदर के आलू म तो। ऐसे आलू होथे त अउ आलू उगाए के मन करथे, अउ लगाबो एदर, अच्छा होही। इधर देख कितना सारा एक पेड़ का। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, एक आठ अभी अउ निकालही। मम्मी, इधर भी है। ये दे, इधर। हाँ, डालना सब लता। कोड़ दिया हूँ इधर का। क्यों कोड़ दिया है उधर को तू? इधर भी आलू था। उसका है को मत निकालना, जड़ी को, नहीं तो फिर मिलेगा नहीं किधर क्या है, किधर क्या है। अई, पूरा पेड़ ह सूख गे हे ना, तेखर सेती ज्यादा लगत हे। एक पेड़ म 10-12 से कम नइ निकलत हे आलू ह। अउ बड़े-बड़े आलू निकले हे, मस्त चिप्स बनाबो हमन ह एखर टेस्टी टेस्टी। अउ कोन-कोन अपन बारी म लगाए हुए साग सब्जी ल खाथव, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर वीडियो ह अच्छा लगही त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब, नया होहू त सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, जरूर करहू। वैसे अच्छा निकलत हे, एक पेड़ म आधा किलो ऊपरे हवय, है ना? निकलत हे ना? हाँ। खुद लगाबे ओतका बड़े बड़े, अतना आलू निकलथे त अच्छा लगथे ना। मम्मी, इसको भी रख। रहिस हे, एक पास ऊपर रहिस होही, एक ठा आलू हे। एहर तो छोटे हे, ओखर सामने में मन हे। ए दे, आलू का चालू बेटा। हाँ, आलू का चालू बेटा है और उसका मम्मी तेरे को मारेगी। आलू का चालू बेटा कहाँ गया था? बैगन की टोकरी में बैठा था। बैठा था? लगता है यही आलू है, इसीलिए आलू का टोकरी में बैठ गया है। तू आलू है क्या रे? नहीं। तो कैसे बैठ गया है उसमें जाके? ए दे कोड़ डरेन, ए दाई, कतना गरू हवय। अब कोड़ डलेन, अब जात हवन, एला हमन ह पानी म अच्छा से धोबो। धोए के बाद तहाँ फेर काटबो एला चिप्स बनाए बर हमन ह, फेर उबालबो। हर्षित ह देख अघुवा गए, बहुत भारी हवय आलू ह, ओ काला कोड़े ल बइठ गे देख। त संगवारी हो, ये देखव, आलू हमन ह धो लेन, धोवा गे मस्त। अउ ये देखव, ए हरे हमन जो आलू चिप्स कल जुहर बनाए रहेन, ओ सूख गे हे। आज दिन भर म सूख जही। अउ आज जो आलू ल हमन कोड़े हवन, ओला ए दे मैं ह मस्त छीलत हवं। सब आलू ल छीले के बाद तहाँ फेर ओला काटहूँ। छिलाए के बाद एक तो सफेद आलू ए, छिलाए के बाद अउ कतका सुंदर दिखत हवय, बहुत ही अच्छा लगत हे। अब थोड़ा से बचे हवय, लगभग मोर आलू ह छिला गए। अब मैं काटे के शुरू कर देंव। ये देखव, मोर आलू ह फटाफट मैं ह काटत हवं। एक धमेला आलू के बनात हव मैं ह आज चिप्स ला। त संगवारी हो, हमन ह बारी ले आलू कोड़ के ला डलेन। अब छील उल ले हमन, छील के अब लइका मन बर बनावत हवन हमन ह चिप्स। ए देखव, काटत हवन, जल्दी जल्दी काटत हवन हमन ह। हमर एती बर हमन ह केमा काटथन। आप मन ह कामा काटथव, कमेंट करके जरूर बताहू। अउ एहा कटाही, ओखर बाद तहाँ फेर एला मैं ह उबाले बर रखहूँ, उबाल के फेर बनाहूँ चिप्स। आप मन ह कइसे बनाथव अउ आलू चिप्स म का का डाल के बनाथव, जरूर बताहू। हमन ह बनावत हवन सादा, एमा हल्का से डालबो हमन। ए देखव आलू अतका कन, बहुत सारा एदे हमन ह छील ले हवन, अउ बहुत सारा एदे कटा गए, अउ काटत हवन जल्दी जल्दी। अब काट लेबो, ओखर बाद तहाँ फेर एला फटाफट से हमन ह उबालबो, उबाल के नमक वमक डाल के उबालबो, ओखर बाद तहाँ फेर एला धूप म सुखाबो, फेर एला धूप म। सीधा इंजेक्शन लगाबो कहाथे। एला काट लेने दे, अभी बहुत टाइम लगही। काटे के बाद फेर एला उबालबो रे। एला काटे के बाद उबालबो। हाँ, का डालबो एमा? नमक डालबो। नमक डाल के पानी म उबालबो एला। एमा ना सॉस डालबो। सॉस? हाँ। सॉस डालबे। एहे, चिली उली डालथे का एमा? चिली पाउडर आथे? बहुत सारा निकला, 15 पेड़ में एक धमेला पूरा बड़ा बड़ा। पिछले बार से ज्यादा बड़ा बड़ा आलू इस बार निकला है। पिछले बार छोटा छोटा पड़ा था, इससे छोटा था। इस बार जितना भी आलू हम लोग कोड़ रहे हैं, वो सब बड़ा ही बड़ा है, देखिए। तो चिप्स भी मस्त, चिप्स का साइज भी अच्छा बन रहा है। सिस्टम। अच्छा लग रहा है ना? देख तो, आलू को देखो ना, बहुत अच्छा लग रहा है, कटा है तो। स्कूल का टाइम हो जाएगा। स्कूल का टाइम नहीं होएगा अभी, मैं ये कर रही हूँ। कपड़ा के अंदर में घुसाता है पागल के जैसे। नहीं बोल रही हूँ, इसका मतलब। नहीं बोल रही हूँ, एक अंदर ही रहती। पिछले बार के मुकाबले इस बार बहुत सारा हुआ है, और पिछले बार तो छोटा छोटा पड़ा था। इस बार जो हमारा आलू है, आलू का साइज जो है वो बहुत बड़ा बड़ा आलू निकला है, अच्छा बड़ा बड़ा पड़ा है। अभी बहुत सारा बचा भी है कोड़ने के लिए। तो हमारा आधा अभी आलू हमारा बचा है, लगभग दो बोरी आलू अभी और निकल जाएगा, हम लोग कोड़ेंगे। मैं ट्रक माना। मैं बोल रहा हूँ क्या? पिछले बार के मुकाबले बहुत सारा निकला है और आधा आलू अभी बचा है कोड़ने के लिए। दो बोरी कम से कम और निकल जाएगा, क्योंकि ये 15 पेड़ का है। 15 पेड़ का इतना बड़ा बड़ा एक धमेला आलू निकला है। अभी तो 15-20 लाइन बचा हुआ है कोड़ने के लिए, और बहुत बड़ा बाड़ी है हमारा, उसी में हम लोग लगाए हैं। तो जब कोड़ेंगे तो आप लोगों को दिखाएंगे कितना सारा निकला है हमारा आलू। तो अभी फिलहाल हम लोग बना रहे हैं चिप्स। त संगवारी हो, काटत तो आप मन देखे हवा, ये देखो अब हमर आलू ह उबल के हो गे हे तैयार। अउ हमन ह ले आए हवन टोकरी दो ठो, अब ओमा आलू के चिप्स जो बनाए हवन ओला हमन ह डालबो, ताकि पूरा पानी ह अच्छा से एमा के छंट जाए। ओखर बाद हमन ह एला सुखाबो अच्छा से। त संगवारी हो, बाहर के चिप्स लइका मन ला खवाए के बजाय खुद घर म बना के खिलाओ, काबर घर के बनाए हुए चिप्स म जादा प्रोटीन, जादा विटामिन रहिथे। अउ लेबे ओमा तो थोड़ा से रहिथे, देखे तो होहू आप मन भी, एक आलू के पुरता भी नइ रहय। ओखर से अच्छा आप मन घर म ही बनाओ अउ बच्चा मन ला पौष्टिक आहार खिलाओ। त अब मैं धर के ले आएंव एला आंगन म। सुखाए बर। फंटर ला बिछा ले हवं, अब एला मैं ह सुखोहूँ। सुखोए के तैयारी म हवं। ये देखव, धूप अच्छा आज कड़कड़ा के धूप करत हवय, तेखर सेती मैं ह बनाए हवं आलू के चिप्स। अउ 2 दिन पहिली तो मौसम थोड़ा अलग रहिस हे। देखव, हमर पहिली के आलू चिप्स ह आज सूख के हो जही रेडी। अउ अभी के आलू चिप्स जो बनाए हन, ओला हमन ह अब सुखो लेथन अच्छा से। धूप तेज करत हे अउ गर्मी भी बहुत हे आज। त एक एक करके हमन ह निकाल लेथन सब आलू ला, अउ ओखर बाद तहाँ एक एक करके सुखा लेथन। आज कुछ जादे धूप करत हवय अउ गर्मी भी बहुत लगत हे। अइसे लगत हे कि 2 दिन म ही सूख के तैयार हो जाही हमर आलू के चिप्स ह। बना तो लेंव, अब मैं ह, मोला इंतजार हे कब एला मैं ह टेस्ट करके देखूं, नमक ह कतका पन लगे हवय तेला। कड़ा हे धुन ठीक हे। मोला तो अभी से लालच आवत हवय, मन तो करत हे कि कच्चे तल के खा लंव, पर जो पहिली से अधकुचरा सुखाए हवय ना, उही ला आज जरूर तलहूँ मैं ह। ये देखव, सुखो के हो गे तैयार। त संगवारी हो, हमर आलू ह सूख के तैयार हो गे हे, अउ अब मैं ह ओला तलत हवं। त देखव आप मन ह भी, अब मैं ह डाले वाला हूँ, तेल गरम हो गे हे। ये देखव, आलू डला गए, अउ कतना अच्छा मस्त दिखत हवय, सफेद सफेद। मोला लगिस हवय कि काला मत होवय कहिके, पर काला नहीं होइस हे। ये देखो, क्या मस्त एकदम सफेद सफेद दिखत हवय चिप्स ह। त मोर चिप्स ह हो गए तला के तैयार। अब मैं ह लेगत हूँ भार्गव हर्षित मन के खाए बर चिप्स ला। त मोर चिप्स ला देख के काला काला लालच आवत हवय, कमेंट करके जरूर बताहू। अब मैं ह जात हवं चिप्स ला धर के भार्गव हर्षित ला लालच दूहूँ, ताकि ओमन ह उठें। खाए के आवाज म तो तुरंत उठ जथें, अउ वैसे उठाबे त उठे नहीं। ये देखव, चिप्स हो गए मोर तल के तैयार, कतना अच्छा दिखत हे। चलो अब हमन ह खाथन एला। खाए का चिप्स? आता। मैं का लाए हवं? हर्षित? ए हर्षित। उठो के नहीं उठव? अउ कैसे सोवत हवय? ए दे, देख तो, हर्षित। रे। मस्त बने हे।